अस्सलाम वालेकुम दोस्तों। आज मैं एक फिर नई टॉपिक के साथ हाजिर हुई हूँ। आज मैं आपको पढ़ाऊँगी अफ़साने का इर्तिक़ा। इससे पहले की वीडियो में मैंने आपको मुख्तसर अफ़साना और इसके इज्ज़ाए तरकीबी पढ़ाया था। तो आज शुरू करती हूँ। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अफ़साने का इर्तिक़ा। मुख्तसर अफ़साने की इब्तिदा 19वीं सदी के शुरू में वाशिंगटन इरविन के हाथों अमेरिका में हुई। इसने स्केच बुक लिखकर मुख्तसर अफ़साने का पहला नमूना पेश किया। इसका कहना था कि मुख्तसर अफ़साने को पढ़कर कारी के दिल पर एक ख़ास कैफियत गुजर जाती है और यही मुख्तसर अफ़साने की पहचान है। इसके बाद नेथनेल हाथॉर्न ने इस मैदान में कदम रखा। इसने हुस्न बयान और सन्नाई को बड़ी अहमियत दी और अफ़साना निगारी को एक मुश्किल फ़न बना दिया। इसने अफ़साना निगारी के फ़न के बारे में भी अपने ख़यालात का इजहार किया। इसका कहना था कि अफ़साने को एक नशस्त में ही ख़त्म हो जाना चाहिए। इसमें वहदत तासीर पाई जानी चाहिए। शुरू से आखिर तक लहजे में हम आहंगी रहनी चाहिए। पूरे बयान की बुनियाद असलियत पर होनी चाहिए। नयापन और जामियत पाई जानी चाहिए। पो के बाद मगरिब व मशरिक़ में अफ़साना निगारी का चलन हो गया और इस सिन्फ को बड़ी मकबूलियत हासिल हुई। फ्रांस, रूस, अमेरिका और इंग्लिस्तान में बड़े बड़े अफ़साना निगार पैदा हुए, जिनमें डिकेंस, स्टोनेंस, अनातुल फ्रांस, मार्शल, प्रोसित, चेखोव और मुपासा ख़ास तौर पर काबिल ज़िक्र हैं। अब हमने पहले पढ़ा कि अफ़साना क्या है। मुख्तसर अफ़साना वक्त की पैदावार है, क्योंकि अब लोगों के पास वक्त नहीं है, तो इसलिए लोग कम वक्त में कुछ पढ़ना चाहते हैं और अच्छा पढ़ना चाहते हैं जो दिल को लगे। तो उसके बाद क्या हुआ, अफ़साने का इर्तिक़ा हुआ। अफ़साना लिखा गया। और अफ़साना क्या है, कम वक्त में लिखा जाता है, छोटा लिखा जाता है, क्योंकि अब लोगों के पास वक्त नहीं है। लेकिन अफ़साने के भी कई दौर गुजरे हैं और ये सब दौर आपने पढ़ा कि बड़े बड़े अफ़साने निगार क्या हुए, जिनमें क्या है, डिकेंस है, स्टोनेंस है, अनातुल है, फ्रांस है, मार्शल है, प्रोसेस, चेखोव, ये सब ने क्या किया कि अफ़साने को बहुत आगे बढ़ाया। हमारा मुख्तसर अफ़साना अभी बहुत कम उम्र है। 19वीं सदी के आगाज़ में डॉक्टर जॉन गिलक्राइस्ट ने हिंदुस्तान के मशहूर छोटे छोटे क़िस्सों को एक छोटी सी किताब में जमा कर दिया था और इस मजमूए को क़स्से मशरिक़ का नाम दिया था। मौलवी नज़ीर अहमद ने भी बाज़ छोटी छोटी कहानियों को बच्चों के लिए अपनी ज़बान में लिखा और इसका नाम मुंतखबुल हकायात रखा था। मगर इन दोनों किताबों में जो छोटे छोटे क़िस्से पाए जाते हैं, उन्हें मुख्तसर अफ़साना नहीं कहा जा सकता। उर्दू मुख्तसर अफ़साने का बाकायदा आगाज़ 20वीं सदी से होता है और उर्दू के अव्वलीन अफ़साना निगारों में सबसे अहम नाम प्रेमचंद का है। उन्होंने समाजी मसाइल को अपनी कहानी का मौजू बनाया। वतन की मोहब्बत, समाजी इंसाफ और सियासी आज़ादी की ख्वाहिश को अपने अफ़सानों में जगह दी। गांधीवाद और तरक्की पसंद तहरीक ने भी इन्हें अपनी तरफ मुतवज्जह किया। वो इस राज से बखूबी वाकिफ़ थे कि हिंदुस्तान की बेशतर आबादी देहात में रहती है। देही ज़िंदगी से उन्हें गहरी वाकफियत हासिल थी और इंसानी फितरत से भी वो अच्छी तरह वाकिफ़ थे। इसलिए नहायत मुख्तसर अरसे में उन्होंने हमारे अफसानवी अदब को लाजवाल कहानियों से मालामाल कर दिया। प्रेमचंद के हम असरों में एक अहम नाम सज्जाद हैदर यलदरिम का है। वो रोमानी अफसाना निगार हैं। औरत और इसकी मोहब्बत इनके अफसानों को मौजू है। नियाज फतेहपुरी और मजनू गोरखपुरी और सुल्तान हैदर जोश भी यलदरिम के नक्श कदम पर चले। इनके अफसाने रोमानी और तखयली हैं, लेकिन ये रंग जल्द ही मांद पड़ गया और उर्दू अफसाने ने एक नई मंजिल की तरफ कदम उठाया। अफसाने में ये तब्दीली इस ज़माने की बात है जब दुनिया की सियासत एक नई करवट लेती है। मजदूर, मेहनतकश तबका बेदार होता है। ये असरात हिंदुस्तान में भी महसूस हुए बगैर नहीं रहते। जागीरदाराना समाज जवाल की तरफ बढ़ने लगता है। सनती दौर का आगाज़ होता है। उर्दू अफसाना भी इन हालात से मुतासिर होता है। अब वो तख़य्युल व तसव्वुर के फ़िज़ाओं में परवास करने के बजाय वाक़यात की ठोस ज़मीन पर कदम जमाता है। और क्या हुआ, हिंदुस्तान में भी उस वक्त बहुत हालात बदले और इंसान क्या हालात से ज़रूर मुतासिर होता है, बहुत मुतासिर होता है। और मुतासिर होकर जो अदीब थे, जो राइटर थे, उन्होंने भी बहुत सारी अपने लिखावट में रद्द बदल किया। और जो उस वक्त क्या हुआ
کہ افسانے میں کیا ہو، جو تخیل کی دنیا تھی، جو تصور کی دنیا تھی، جو تخیل کی دنیا تھی، جو تصور کی دنیا تھی، جو آسمان میں انسان اڑتے تھے اور اچھی اچھی باتیں سوچتے تھے، وہ سب دنیا سے چلا گیا، اس وقت زمانہ چلا گیا، اور جو زندگی کی اصل حقیقی معنی تھی، حقیقی زندگی میں جو کچھ گزر رہا تھا، وہ لکھا گیا اس وقت۔ پریم چند اور اصلاحی تحریک کے دوسرے لکھنے والوں کی حقیقت نگاری اب پہلے سے زیادہ ٹھوس شکل اختیار کر لیتی ہے۔ یلدرم اور دوسرے رومان نگار بھی زندگی اور زندگی کے واقعیت سے زیادہ قریب ہونے کی کوشش کرتے ہیں۔ غرض یہ کہ افسانے میں جذبائیت اور رومانیت کم ہو جاتی ہے، سماجی شعور بڑھ جاتا ہے، خود پریم چند کے فن میں زبردست انقلاب آتا ہے، اور اس کا ثبوت یہ ہے کہ 1935 میں کفن کی تخلیق ہوتی ہے۔ اور جب پریم چند آہستہ آہستہ وقت کے ساتھ بدل گئے، ان کی سوچ بدلی، ان کا ذہن بدلا، انہوں نے سماج کو غور سے دیکھا اور وہاں اس کے حالات کو دیکھے کہ کتنی غریبی ہے، کتنی بری حالات ہے انسان کی، تو انہوں نے 1935 میں کفن لکھا۔ اور کفن جو تخلیق ہے وہ بہت ہی شاہکار تخلیق ہے منشی پریم چند کی، اور کفن افسانہ پڑھ کر دل دہل جاتا ہے، یہ حالت ہے سماج کا ہمارے۔ 1936 میں افسانوں کا ایک مجموعہ انگارش شائع ہوا، یہ گویا رومانیت سے بغاوت تھی۔ اس میں رشید جہاں، احمد علی، سجاد ظہیر اور محمود الظفر کے افسانے شامل تھے۔ ان کا مقصد یہ تھا کہ حقیقت نگاری کے ذریعہ مرجع قدروں پر چوٹ کی جائے۔ ان کا رویہ جارحانہ اور سنسنی خیز تھا۔ جنسی معاملات میں ان کا افسانہ نگاروں نے بہت بے باکی سے کام لیا تھا۔ 1936 سے ہی ترقی پسند تحریک کا آغاز ہو جاتا اور ادب کو زندگی سے قریب لانے کی کوشش سے افسانے کی مقصدیت میں نئی جان پڑ جاتی ہے۔ اس زمانے میں روسی اور فرانسیسی افسانہ نگاروں، خصوصاً چیخوف، ترگنیف، موپاسا، زولا اور فلابیر سے واقفیت فراہم ہوئی، اور اسی زمانے میں فرائڈ کے نظریات عام ہوئے اور جنسی موضوعات شجر ممنوعہ نہ رہے۔ اس زمانے میں افسانہ نگار کی تعداد میں بھی بہت اضافہ ہوا۔ کرشن چندر، راجندر سنگھ بیدی، سعادت حسن منٹو، عصمت چغتائی، احمد ندیم قاسمی، حسن عسکری اور ممتاز مفتی نے کافی مقبولیت حاصل کی۔ پھر قرۃ العین حیدر، انتظار حسین، ہاجرہ مسرور اور خدیجہ مستور کا زمانہ آیا۔ اس زمانے میں افسانہ نگاروں کی تعداد میں ہی اضافہ نہیں ہوا، بلکہ افسانے میں نئے موضوعات بھی داخل ہوئے۔ کرشن چند کے موضوعات کا دائرہ بھی بہت وسیع ہے اور ان کے پڑھنے والوں کا حلقہ بھی۔ ان کے یہاں رومانیت اور حقیقت نگاری کی آمیزش بھی ملتی ہے اور طنز و مزاح کی چاشنی بھی۔ زبان کی لطافت کو بھی انہوں نے بہت اہمیت دی۔ آزادی سے پہلے ان کے جن افسانوں نے شہرت پائی، ان میں زندگی کے موڑ پر، کالو بھنگی اور انیہ داتا شامل ہیں۔ بیدی کا لہجہ دھیما ہے اور چیخوف سے مماثلت رکھتا ہے۔ وہ گھریلو زندگی کے چھوٹے چھوٹے واقعات کا انتخاب کرتے ہیں۔ دانا بدام اور کوکھ جلی نے خاصی مقبولیت حاصل کی۔ منٹو نے جنسیات کو اپنا موضوع بنایا اور ٹھنڈا گوشت جیسے افسانے لکھے۔ مزیل، کالی شلوار، میرا نام رادھا ہے ان کے مشہور جنسی افسانے ہیں۔ نیا قانون اور ٹوبا ٹیکسنگ جنس کے موضوع سے ہٹ کر ہیں۔ عصمت نے متوسط طبقے کے مسلمان گھرانوں کے لڑکے اور لڑکیوں کو موضوع قرار دے کر افسانے لکھیں۔ چوتھی کا جوڑا، چھوئی موئی، بھول بھلیاں، تل اور لحاف ان کے مشہور افسانے ہیں۔ حسن عسکری، ممتاز مفتی اور عزیز احمد نے بھی جنسی موضوعات پر لکھا ہے۔ ممتاز مفتی فرائڈ سے متاثر رہے۔ احمد ندیم قاسمی اور غلام عباس نے سماجی موضوعات اور پنجاب کی علاقائی زندگی پر قلم اٹھایا۔ اور یہ سب افسانہ نگار کے بارے میں جو آپ نے پڑھا کہ وہ کن کن موضوع پر انہوں نے افسانہ لکھا۔ اور عصمت چغتائی نے کیا کیا کہ مسلمان گھروں کے چھوٹے موٹے جو حالات تھے اور لڑکیوں اور لڑکے کے جو موضوع تھے اس کو موضوع بنا کر افسانہ لکھا، جیسے چوتھی کا جوڑا، چھوئی موئی، بھول بھلیاں، یہ سب لکھا۔ اور لحاف ان کی بہت ہی مشہور افسانہ ہے۔ ملک تقسیم ہوا اور چاروں طرف فسادات ہوئے تو افسانہ نگار بھی اس خونی حادثے کی طرف متوجہ ہوئے۔ کرشن چندر نے ہم وحشی ہیں، حیات اللہ انصاری نے شکستہ کنگورے، منٹو نے ٹوبا ٹیکسنگ، عصمت نے جڑیں، انتظار حسین نے اجودھیا، قرۃ العین حیدر نے جلاوطن جیسے افسانے لکھے۔ اپنے چاروں طرف تباہی اور ابتری دیکھ کر فنکار نے اپنے اندرونی میں پناہ تلاش کی۔ 1950 کے قریب وہ اپنی ذات میں سمٹ کر رہ گیا۔
अब मैं वो ना रह गया जिसका कोई नाम हो बल्कि एक अलामत बन गया। इस तरह अलामती और तजरीदी अफसाने का वजूद हुआ। तक़सीम मुल्क के बाद जो अफसाना निगार उभरे हैं इनमें काजी अब्दुल सत्तार, गयास अहमद गद्दी, जोगिंदर पाल, इकबाल मतीन, बलराज मैनरा, अनवर अजीम, इकबाल मजीद, सुरेंद्र प्रकाश और अनवार सज्जाद ने काफ़ी शहरत पाई। बाज़ जदीद अफसाना निगारों ने अफसाने को चिस्ता बना दिया और फनकार का पुराना तस्वुर बाकी ना रहा। वहदत तासीर की शर्त भी बाकी ना रही और एक इबहाम की फ़िज़ा गालिब आ गई। लेकिन अब अफसाना फिर ज़िंदगी के करीब आ रहा और फिर से काबिल फ़हम होता जा रहा है। अब अफसाना को फिर से ज़िंदगी करीब किया जा रहा है। अब अफसाना को फिर से ज़िंदगी के करीब किया जा रहा है और अफसाने में ज़िंदगी की ही बातें लिखी जा रही है। ज़िंदगी में जो छोटे मोटे मसाइल हैं उनको लिखा जा रहा है। और आजकल की ज़िंदगी कितनी परेशान हाल कुल गुजर रही है और इस परेशानी में लोग कैसे कैसे कारनामे कर रहे हैं, कैसे कैसे जुल्म कर रहे हैं और जुल्म बर्दाश्त कर रहे हैं, इन सब बातों को अब अफसाने में लिखा जाता है। तो आज के लिए इतना ही काफ़ी है। अगर आपको किसी टॉपिक पर नोट्स चाहिए तो आप हम ज़रूर मैसेज करें, मैं इंशाल्लाह आपको नोट फराहम करूँगी और PDF भी दूँगी। तो अगर आपको पसंद आए तो प्लीज़ लाइक करें, सब्सक्राइब करें और अपने दोस्तों को ये वीडियो ज़्यादा से ज़्यादा शेयर करें ताकि आपके दोस्त भी इससे फ़ायदा हासिल कर सके। अल्लाह हाफ़िज़।